के साथ हुई चौमुखी विकास हुई। आप सब तमाम जनता जनार्दन से अनुरोध बा, हाथ जोड़नी हो रहा सिलाई मशीन छाप और बटन दबाकर हमरा सुमित भैया के भारी मतों से विजय बनाई। सुमित भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सुना है चाचा चाची हमर बातावा, सुमित भैया के देवे के बमातावा। हो चाची सुनो है चाचा चाची हमर बातावा, सुमित भैया के देवे के बमातावा। और गरीब के मसीहावा हो मसीहावा हो। विजय रात पर चढ़िए भैया अवन गरीब के लालानवा हो। विजय रात पर चढ़िए भैया अवन गरीब के लालानवा हो। बनियापुर विधानसभा के क्षेत्र के तमाम जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो, सुमित भैया जैसा हो। विजयी रात पर चढ़िए हो भैया हम गरीब के मसीहा हो। न हम चोर हो न ही चुहार हो, न हम चोर बाई मनवाई हमर सुमित गुप्ता हो। कि हमर सुमित भैया हो, कि हमर सुमित भैया हो। न हम चोर हो न ही चुहार हो, न हम चोर बाई मनवा। कि हमर सुमित भैया हो, कि हमर सुमित गुप्ता हो। लॉकडाउन में कईले मदतवा हो मदतवा हो। विजय रात पर चढ़िए भैया अवन गरीब के लालानवा हो। विजय रात पर चढ़िए भैया अवन गरीब के लालानवा हो। अरे चाचा सुन तनी अपना बनियापुर विधानसभा क्षेत्र के एगो युवा नेता सुमित गुप्ता जी खड़ा भइल बानी। अरे के हो रे बाबूआ, देखी ना सुमित कुमार गुप्ता जी के चुनाव चिन्हवा सिलाई मशीन छाप बटन नंबर 13 है। यही पर बटन दबा के भारी मतों से विजयी बनाई। चुनाव चिन्ह सिलाई मशीन हो, यही पर बटन दबावे के बाद सुन भैया भौजी हो। सुन भैया भौजी हो, सुन भैया भौजी हो। अब चुनाव चिन्ह सिलाई मशीन हो, यही पर बटन दबावे के बाद सुन भैया भौजी हो। सुन चाचा चाची हो। भैया सुमित के जितावे के बहो जितावे के बहो। विजय रात पर चढ़िए भैया अवन गरीब के लालानवा हो। विजय रात पर चढ़िए भैया